प्रिय भक्त बंधु मन रखिए काश काश गोटे एमितिया समस्या बहुत लोक कष्ट पाती एवं शीत दिन में बुढ़ा बुढ़ी लोक माने बहुत कष्ट पाती काश मन रखिए गोटे भल कथा कहूँ काश हेले आमे संभवतः दुकान रू जाकि मेडिसिन किणी आनती कप सिराप गुड़ाक खाती जो कप सिराप आम स्वास्थ्य क्षतिकारक आल्कोहल किसी मिसी थाए क्षतिकारक किंतु मन रखु बिना क्षतिकारक काश निश्चित भल हम 2 दिन भितर केमती आज्ञा चेरमूलिका दुकान मानक मिलूची जोठी खोजिले पाइबे ता ना जस्टी मधु चेर भली जिनिस ताकू खंडे पाटे पकातु चोबई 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 ता रसटा को ढोकंतु 2 दिन खाई दिंतु तृतीय दिन टू काश नथिबो परीक्षा करके देखंतु।